देखो नदी में इतना पानी आ गया क्या बता के, लेकिन ज्यादा लैट्रिन को के धोए में तो मजा आई ना। ऊपर ले पानी चौकिए गइल बा। का पतो ठीक ठाक बालू ना। हां एकदम टंच बन जी। अरे माई के समाचार ठीक बा। माई पे जाने जब देखा तब का बात बा, पेड़ लोग का हमरा माई। अरे पियाना समाचार परिवार है पूछल जरूरी न होला ना। सब ठीक बटे एकदम टन बा ना। हां ठीक ठाक बेतन तबीयत खराब रहता माई। देखनी हो अकेले रहलू हो तो पानी के समाचार पूछिया लिखो नहीं की तो नदी में कितना पानी आ गइल जी। हां पानी तया गइल बा। बुढ़िया हमरो चल गइल बिया नहीं हर बूढ़ी। तो का भइल बा पतो हिया पतोहिया और नहीं हरे न बिया। ई ना कि बोलावेला मार तेल लगवावेला पतोही से गरम में गरम तेल ता आइनी है तो देखनी है तोरा के तो समाचार करे खातिर चल आइनी है बुझलू ना। आ देखी हो बुढ़िया चल गइल बिया खाली हो हम ही बानी खाली है। अच्छा कोनो बात है तो बोली हो। ठीक बा जाई बोला। पड़ोसी है ना सबकर मदद कर लगा हमें पड़ोसी हां ना तब होई का बाहर आदमी आवेला, पड़ोसी ना करता का गांव का लोग करी बाहरी के। तो जाई ना। ठीक बा जाई। जाई ना तो तार बड़ा शौकी कुल घरों के ओसे से जा हां के की बड़ी वही से तने बड़ी खीस भरला। जाई ना। ठीक बा जाई। बतिया पर हमरा ध्यान दिया खाली एकदम रही ना। ठीक बा चल ठीक बा बटला ना बनी। ठीक है। देखो बूढ़े पटरे बन के कहता नहीं कि खाली रही ना आइए ध्यान दिए बतिया। हमारा का घर तो कि बूढ़ा के जाए घरे बार बार खाली ये बतिया कहे ना कि खाली रही ना आई है। छोड़ा चले दा। और ये साला रे हई हई बूढ़ा बा। और ये साला तो घटियावा बाबा हो। ये बहुत मेहरारून के लाइन लगा देल बा बुढ़ौतियों में। ये हमार आज मेहरारू तो ये हमार मेहरारू के फेर में पड़ गइल बा। रुका रुका ससुरा काज हम बताइए के छोड़म। लौरिया की हर बाटे लौरियो तो नहीं खेल कि ओकरा काज बताई। रुक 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 तो रोज रोज के हमर रहन आज छोड़ा देतन। आज एकदम दिमाग हमार सनक गइल बा। आज ना छोड़म एकरा के मुंगा देम। कुछ मिलियो जाइत न कुछ तो नहीं के जात नहीं झोटवा पटक पटक के मारम। या तो हम रहम ना तो उहे रही दूगो में एगो होकबे करी। जात नहीं रुक जो। बाय बाय। तनी माई के हमर हाल चल ले आई। ठीक बा। सही में एकदम बूढ़ो रंगीले हो। अजय तो जिंदगी में का बा रहे के चाहिए, मरला के बाद के का लेके जाला। बर गो लाग बस खत्म। अरे कमना से बतियावत रहबी रे। केहू से ना जी। कबे काम सुनत है कहत अली केहू से ना जी। एकदम खत्म है क्या ना बजी। अब घटियावा बाबा न रहे रे। उस साला काम जाना तनी बहुत घटिया हो। रोवा का सही में दिमाग अब ये तो खोपड़वे नहीं खींची। उ बूढ़ हो गइल बा अभी जवान खोदेला। 20 गो के लाइन लगा देल बा। तू ओकर बारे में जानतली। मैं बाबा सर समाचार पूछत रहन त रोवो ना का करे। सही से बताऊ का करत रहबी रे। रोवा के कसम खा। हमार कसम खइबी। तू ओकर से काहे के घटियावा से बोलली। उ साला मेहर मऊ घर हम ना बोली है जी। उ गांव में अगर देख ली 10 गो मेहरारू वाली से ना उ जे जाके लागे बैठ के बतियावे। आ तू ओकर संगे बतियावत अली। तो हम का जानता नहीं जी कि के ह किसन के बटे। एकदम तू ओकर संगे रंडी हो गइल वाली रे। हां उ त साला घटिया होइए गइल बा। गांव के मेहरारू के संगे एकदम रहेला। बूढ़नी बूढ़ बूढ़ मेहरारू के ना छोड़ला त तू तब जवान वाली। हमारे हौ बुढ़ावा तू काहे के ओकर संगे रहली। बस रानी ना जी है जे रहनी ही पूरा मार दे मुंह जीबू कहतनी। सही से बताऊ का कइले बाटे आज। न तो तोर कहतनी कि हम विदाई कदम हेबे नदी में फेंक दे मुंह जीबी। अरे बुढ़ावा हमर के कुछ नहीं के कइले जी। रहो ना एकदम माई के सर समाचार बुढ़ावा पूछत रहलन। पूछत रहे माई के सर समाचार। उ घटिया साला माई के सर समाचार पूछी। हां सही में रोवो के दिमाग। बताऊ बताऊ लिए बसोरिया तोरे के परिकारे। देखी कुछ न कला बुढ़ावा हमके कुछ करम ना कोई ला रवा मन तो उल्टा सीधा सोचत। आओ घर आज तोरा के बताओ तनी आओ। अरे भाई बताओ मर्द हमर बतरा खून ही ना बटे दोगला। कुछ करम ना कले से बुढ़ाई बुढ़ावा ना कि कातर मैंने बोल दिलस। बताओ मरवा न दिलस हमर मर से
छोड़ा ज्यादा आज के बाद कान धर तो नहीं है भगवान। आज के बाद नटिया के बेटा के कुछ ना कहब ना बोलब। झूठाई का मुंह बोल के खराब कैलक।